बाजरा दुनिया के सबसे पुरान अनाज में से एगो हा। अवुरी ई बहुत सारा पोषक तत्व से भरल होखेला जवन की आपके स्वास्थ्य में सुधार करे में मदद कर सकता। ऐसे बाजरा के अपना आहार में शामिल कईल आपके खाती फायदेमंद हो सकता। बाजरा अलग अलग प्रकार के हो सकेला जैसे कि रागी, बजरा आ जोवर। बाजरा के फायदा जानल जाव। एक, बाजरा में फाइबर, प्रोटीन, कैल्शियम अवुरी मैग्नीशियम जैसन खनिज होखेला जवन की हड्डी के मजबूत राखेला अवुरी आपके स्वास्थ्य के बनावे राखे में भी मदद करेला। बाजरा के अन्य अनाज के तुलना में प्रोटीन के सबसे बढ़िया स्रोत मानल जाला। 2, बाजरा में ग्लूटेन कम होखेला। ऐसे जवन लोग ग्लूटेन इंटॉलरेंट होखेला उ लोग आसानी से बाजरा खा सकता रे। इन्हन के क्षारीय प्रकृति पेट के एसिडिटी कम करेला आ पाचन में भी सुधार करेला। 3, बाजरा के ग्लाइसेमिक इंडेक्स कम होखेला जवना के चलते ग्लूकोज खून में धीरे धीरे प्रवेश करेला। ऐसे भूख पर नियंत्रण होखेला अवुरी ज्यादा खाए के संभावना कम हो जाला। अगर डायबिटीज के मरीज चावल के जगह बाजरा के इस्तेमाल करेले तो अपना ब्लड शुगर के स्तर पर नियंत्रण कर सकता रे। 4, बाजरा में एंटीऑक्सीडेंट होखेला जवन की शरीर से अशुद्धि के बाहर निकाले में मदद करेला। ई एंटीऑक्सीडेंट दिल के स्वास्थ्य में सुधार करेला अवुरी आर्टरीज के जाम होखे से बचावेला। आर्टरीज में जाम होखल दिल के दौरा के मुख्य कारण होखेला। इतने ना, बाजरा से खराब कोलेस्ट्रॉल अवुरी ब्लड प्रेशर भी कम हो जाला। 5, बाजरा में फाइटोकेमिकल होखेला जवन की कैंसर जैसन बीमारी से बचाव में मदद करेला। बाजरा में मौजूद फिनोलिक एसिड बृहदान्त्र अवुरी स्तन कैंसर के खतरा के कम करे में मदद करेला। एकरा में फाइबर के मात्रा ज्यादा होखला से महिला में स्तन कैंसर के संभावना भी कम हो जाला। 6, फाइबर के मात्रा ज्यादा होखे के चलते बाजरा से आपके आंत के स्वास्थ्य में भी सुधार होखेला। भारत में बहुत लोग पाचन संबंधी समस्या से पीड़ित बाड़े अवुरी बाजरा ओ मुद्दा के हल करे में मदद करेला। 7, बाजरा मैग्नीशियम के बढ़िया स्रोत हा जवन की ब्लड शुगर के स्तर के नियंत्रित करे में मदद करेला अवुरी इंसुलिन के संवेदनशीलता में सुधार करेला। बाजरा के अपना आहार में शामिल करके आप अपना समग्र स्वास्थ्य में सुधार कर सकतानी, बीमारी से बचाव कर सकतानी अवुरी संतुलित जीवन शैली बना के रख सकतानी। ऐसे रोज के खाना में बाजरा डालल मत भूली। अधिक जानकारी खातिर सब्सक्राइब करे के मत भूली।